अबे साले बठवा, गाड़ी ले तो उतर रे। तहूँ ह न बे, सास ससुरार घला म बठवा कहिके बेइज्जती कर देबे तइसे लागथे। जकाड़ू, ए जकाड़ू, कहाँ हच रे? अरे थोकन आ तो वहीं। अरे कहाँ मर गे हच रे, हईं? चिटपोट नइ करत हच। काय हो गे, बता तो, रात दिन तनिया तनिया के चिल्लात रही। कछु नइ होय वो, कछु नइ होय, थोकन आ कहिके बुलात रहे हंव। अभी तो फेर मर गेस का रे कहिके ललकारत रहे जाई। काय काम बिगड़ गे रे भाई मोर बिगर, तेन ला तो बता तैं ह। मैं ह कहत रहेंव वो, चाउर ह मिलत हवय, टूरा ल जा ना भेज दे, सोसाइटी कती चाउर ले आही। फेर बाद में उठाए वाला गोटी माटी वाला चाउर ह मिलथे। उहू टूरा ह तो निच्चट लात दे सुते हवय, 10 बज गे तभो ले। उठा उठा के थक गेंव, उठतेच नहीं। इहू साले टूरा ह ना निच्चट लाल हो गे हे, काम के न बूता के। अउ रात दिन देखबे त साले ला खाली सुताइच हे। अउ एको कनिक उठही तहाँ गांव म पूरा सड़वा सही मेछरात मेछरात किंदरत रहिथे साले ह। तभे तो कथंव जी, तहूँ मन ला ए गड़ौना टूरा के बिहाव कर देवा कहिके। फेर मोर बात ला मानबेच नइ करा, एको दिन ककरो टूरी ल भगवा उगवा के ले आही ना त चेतबे। चुप बे साले, नहीं तो कइसे कइसे गोठियाथच। बने तो कहत हंव, काम बूता ले थोकन महूं ल ओरवत मिलतिस तेहा, काम कर करके कनिहा के ऊपर ह टूट जात हे तेहा। आसो कर दे ना गा टूरा के बिहाव ला। काय कलल कलल करत हव वही, सुते ल नइ देता तेहा। अउ ए काकर बिहाव के गोठ गोठियात हवा? तोरे शादी के तो बात करत रहेन बेटा। आय, ए साल मोर शादी होही का ओ? हाँ बेटा, ए साल तोर शादी होही रे। त कब खोजे जाबो ओ मोर बर डौकी? ए दे इही इतवार ले तो कहत रहेंव रे बेटा, तोर बाबू ला खोजे जा अइसे कहिके। सही म ओ? हाँ बेटा, हाँ। ए बाबू, चल ना त गा, लड़की खोजे बर कब जाबो? अरे जाबो रे जाबो, थोकन धीर तो धर। ए दाई, बाबू ला थोकन जल्दी जाए बर कहि ना लड़की खोजे बर। फेर बाद म सब्बो टूरी मन छटा छटा जा रही, ढेरी कनवी बस मन बाँचे रही। अरे चुप रे साले, कइसे कइसे गोठियाथच। देख ना दाई, अपन दरी बाबू चमकाथे हमला। एकदम ठीक तो कहत हे गुड्डू ह, मोला एकदम खूबसूरत बहू चाही मोरे असन। ले ठीक हे त फेर कल जाबो खोजे बर। अपन बर एक झन संगी खोज ले रहिबे रे, संग म जाए बर, ठीक हे रे? हव गा, हव, हव, हव। हमरो होही बिहाव रे डेमचुल, हमरो होही बिहाव। देखत हस ओ टूरा ला बिहाव के नाम म कइसे कुलकुलावत हे। कस मितान, नानचक लइका के काबर बिहाव करत ह जी? तहूँ मन मितान अच्छा गोठियाथा जानबूझ के यार, नानचक लइका हे वो, 25 साल होगे साले ला बाढ़बे नइ करिस, एकदम ठेमना के ठेमना होगे। अइसनहा ला तो कोनो टूरी नइ दे मितान, नानचक लइका के बिहाव करत ह कहिके भगवार देथे तेहा। अरे ले ना रे भाई, कोनो कति तो मिलही, चिराई चिरगुन के जोड़ी बनाए रहिथे गा, ते तो आदमी जात ए। तहूँ ह मितान निच्चट अलकरहा गोठियाथस गा, मैं ह लेगत हंव त कइसे ला लइका नइ मिलही, अई? चल तो मैं ह कई झन देवाहंव तेहा। मोला तोर रहत ले का चिंता हे मितान? मोर रहत ले चिंता करबे मितान? मैं ह तोला चिंता करन नइ दंव गा। एको झन टूरी जुगाड़ जमाबेच करहूं तोर टूरा बर। अरे लेवा ना गा, जल्दी जल्दी गाड़ी ल चलावा, इहां निच्चट बइला गाड़ी कस चलात हवा। अइसनहा म तो रात हो जाही, फेर काला देखबो? टूरी ह कारी के गोरी ते दिखबे नइ करही। चुप रे साले, लक्कर लक्कर के चक्कर म कोनो कति ठोका जाबे ना, त निपट जाबे, होत रही फेर तोर बिहाव। हाँ, हाँ, ओसनहा नइ कहत हंव, थोकन बने चलावा, एकदम बइला गाड़ी कस चलात ह कहत हंव त निपट जाबे, फलाना हो जाबे कहत हस। अरे एक कनिक स्पीड ल बढ़ा ले रे भाई, त निच्चट ढुकुर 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 गाड़ी चलात हस। अरे भाई गे रे, निपोर के टूरा, एदे पहुंचिस तो गेन दईच गाँव हतवे। अरे हव ना गा, मैं कहाँ कुछु कहत हंव, थोरकन स्पीड ल बढ़ा ले तो कहत रहेंव। इच गाँव हरे मितान, रोक, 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 रोक। अबे साले बठवा, गाड़ी ल तो उतर रे। तहूँ ह न बे, सास ससुरार घला म बठवा कहिके बेइज्जती कर देबे तइसे लागथे। घर म कोनो हवा गा? कोन रे? मैं रंगीला हरंव गा। तोर बेटी बर सगा लाए हंव। हाँ, लान त रे, भीतरी म लान ना, इही जगह बइठे हन। चल आवव का भीतरी कति, आवा सबो झन चला। तैं ह भीतरी कोती आबे के नहीं रे? के तोर सेती महीं देख के आ जांव तोर डौकी ला। रुक बे, रुक, रुक, आथंव, आथंव, आथंव। ले आव सगा, बइठा, बइठा। अउ बेटा रंगीला, कइसे आना होइस रे? बस गा सियान, एक दिन दारू भट्ठी म तोर मोर भेंट होय रिहिस त कहे रहें, हमरो घर नोनी हवय बिहाव के लइक, कोनो सगा उगा मिलही त लाबे अइसे कहिके, त वही सगा लेके आए हंव आज। हाँ ले, बने करे हस बाबू। त काकर बर लइका देखे आए हव? मोरे बेटा बर देखे आए हन गा। हाँ त ठीक हे ना, तोर बेटा बर देखे आए हस त कोन हरे तोर बेटा? दोई चश्मा वाला ह ताय गा। लइका ह दिखे बर तो बने दिखत हे, फेर बठवा कस लागथे जी। देख सियान, तैं ह तोर बेटी ल देबे के नइ देबे, लेकिन तैं मोला बठवा झिन कही। महूं ह तोला बुढ़वा डोकरा कहिहूं त बने लगही का, आई? तुंहरो टूरा बने गुस्सेलहा हे तइसे लागथे सगा। अबे साले, नहीं तो अपन होवइया ससुर ल कोनो वइसने कहिथे रे? होवइया ससुर हे, होय तो नइ हे ना। अउ फेर बठवा बठवा करत हे भाई। चुप बे। बठवा ल बठवा नइ कही त का कही रे? अब चेता दे गा बाबू, तोर मितान घला ह मोला बठवा बठवा कहत हे। भारी बदतमीज हे तइसे लागथे गा ए टूरा ह। बर बिहाव नइ होय तेन म त अइसे गोठियात हवय। अउ साले ल कभू अपन बेटी ल दे दूहूं त का नइ करही ये ह? सगा होवा, मैं तुम्हर हाथ पांव जोरत हंव, तुमन मोर घर ले चुप्पे चाप निकल जावा, नहीं ना त मैं मार पीट के निकालिहंव तुमन ला। चल साले, नहीं तो तोला घर म बतात हंव, कतेक चांव चांव गोठियाथस तेन ला। रुक ना बाबू गा, एकर घर नइ खपिस त आने घर जाबो गा, टूरी देखे गा। अउ तोला का इनविटेशन दे लगही बे? उल्टा पुल्टा सगा ल लेके आथस, चल भाग तहूं ह। जात हंव गा।